बताओ दादा नतियन के बेटा के तन को जनाता ते लवंडा के ब्लाउज फाड़ देना तो हम कोनो लेडीज सही आए कि स्टेज पे नाचत नहीं हेलो का ये बहनी बिना कुर्ती के चोली पहनले बारू हो छियतरो का बताइए बहनी तरह से मोछ वाली में हारो हमको वो देखनी ना परछावन पे नाचत नहीं होती गणिया खोता सा अतने को ब्लाउज में फाड़ देना तो जात नहीं अब घरे ऐसे हटावत हटावत देखी ता ब्लाउज जवा काहे खाती तेरा मैं एक बात ए का करत हो दान तो फाल फूल दे हम बड़ी खिला कर बहनी देखा तू एगो बहन वाला हम एगो आई हो से दले वाला का हो एगो सेवा द इसे वा दे देखो मत काहे के बोलू हमें तो ओए माई भाई उठा था यही का करत लो ए देखो एगो सेवा है ए बहनी देखो तू एगो औरत वाली एगो औरत के दर्द समझ देखो दे ए सुनो आयो दादा का वाला बचाओ जाओ दे तो देखो ना दे तो सॉरी क्यों देख हमारी जति आई मतलब हम लवंडा हो नाची न लवंडा में हो दादा यही का कुल करत लो बचावा जाओ क्यों बा अरे गो आयो बाबू हमर जति कुल दादा सेब को चोली में डालेला हो कोनो बात एगो चोली मिला एगो सेब मिला खाते चलेंगे जी हम जोरे जोरे सेब पति देव खाती बा हई जोरे जोरे सेब का हो छिनार कस के कुछ ना खान देख ल सेब लवंडा वाला खइलो कबू बेटा भत्तार काहे दीदी जी सेब सस्ता बोल बा का कि मार दुनु हाथ में लेके झुमा चोली में जब सेब लेके घुमाबू त चुरा के खइबे न करब काहे मेहरानू के नइखे का से आदमी लटका के चलो बचिया एगो किनार है का ओको साया खोल देनी ओको साड़ी खोल देनी जब हम चोली खोलते सेब मिलता कुछ हो पागल नियन बकत रे कुछ को हम के मोटिया में जे निहुरा देबो निउराई त आउ निउराई त आउ निउराई न काहे के आई हई चोली कहां से इहे चोली आगो बाबू ए एगो मेहरारू के न जात देखो नहीं हो का हुआ के आई जी एगो हम लवंडा एगो मेहरारू रलियो न हमने के तब हमें मार के पटक के छीन लेलसी हमर चोलिया एगो बात बताई रहुआ हेमा लगैले सेव रनी ह का हां राम राम औरी कुछ ना मिला लगावे के कि दुनू सेव दम का करी जी दीदी जी आपे बताई तब लवंडा में वे कुल लगाव जनी सही करा बात घर के जाना बेटा जी हो फिरिंगिया के पतोर लिया ना एक नंबर के पागल ही केने घर बा ये दीदी जी बता न दे हम देखिए बर लोकत है ना हाँ। और जरिया करिया कलर के जोन रंगल बाहू हाँ। उहे हटे राम राम बॉडी ना एकदम ना हरामी हो गेल बिया बताओ हो लवंडा की इज्जत मेहरानू की इज्जत एक बराबर होला छिनार बिया मार से पकड़ के तब ते मेरा घरे नहीं खी जा के बहेंगवा लेखा गली गली घुमतड़ी जा बाजा देखियो नाच देखियो आराम से 4-5 गो ऑमलेट बनाई अरे सेवे खोइला से जवानी चढ़ल बा राजा सेवे खोइला से जवानी गरम बा गरम रहला से का फायदा का मुष्टि ना पियलू खाली जवानी अंडा बनो त का सेवला बैंकिंग के कहा चोली लेके ऐसे ही दुखाओ तो पूरा चारू देने फेको लला तप आई रा फेक फेक छूटा के काल से रे डाली एगो दे हमरा के एगो दे दे एकरा के दिया लो एखन ना मिली अदियै बू नहर जुठावा खाई पतो के खाना खालू हगदे त खा लेबू अबे तू बात में गनवाई गनवा खा ले ना खलू हो सस नहीं तू बन जा सेव लगा के घूमी हो का हिमा माने हमार नइखे कि हम सेव लगा के घूमी पागल समझ ले जको ना रहल मेहारू के ना रहले मेहरारू के काहे ना रहेला ओको ना रहे हो ना रहेला ओकनी के पांचा के ओकनी के जाके सर्जरी करान से 2 लाख 4 लाख दे के लगावे न सब करवैले बा का बाकी मुश्किल नहीं धइले रहे छोटी छोटी बा बात ए घाटी ओकर बा हो नहीं के हो हम का कर बार हम का कर सेव कहां से केली हो किंग ला ले दे त काटे के बा अरे फिरिंगिया केने वाले रे भेटा गेलो न तब तक साये में जात के मुआ देव चिहती का हमके होई आतना भत्ता
हमार हल्का बाकी साया में दो बचबा मुआ देब ए चाची तब ए चाची ला सास माई तो ये का ला बोले हां ये बेड़ी सेड़ी निकाल देल बानी का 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 आयो दादा हमर दोनों से वाही खाते से इनके तन को लाज शर्म नहीं खिला हां से हां का बताइए चाची जाने दर पूजा लागल बका सेव के दर पूजा लागल नहीं हो देखे में त लागत रहा दर पूजा लागल नाचत नहीं है अभी तेरे पीछे न कमन गाना पे खन्नत के दिखाओ तो ओरे बड़ वाला चूनी किनकी हे सही नाचेले लवंदाई में 2 रुपया में कोइले हे सही लावे जाने ले जान जाना कि हम अपन इज्जत बचा के आवत नहीं हो जले भागल ई भोसड़ी बेटाइल ही हमर रास्ता में मल चोलिया फाड़ दे माने तू आज लगन में रहल साटा पा दूर पूजा पर नजर त लेकर पिछवाड़ा खोद देना हस आ चोली फाड़ देना त भागल त पीछे लइकन से 4 जगह अधिक छिनार है का जनता रहा अधिक छिनार हमर दूगो सेव दिवा दा चोली दिवा दा हम जाई एगो बचे हैं जब बनही के बस से भर सकले का पीछा पड़ना से खाए खाती असली सेव रखब त का करब का करिया सो तो का लगाओ जाओ चाची तू बताओ का तो पाड़ा खोसला गोल गोल मोटल मोटल लौकी ए चाची हमर चोली दिवा दा कल जाए के ना खोल के 3 खान का हानमा खोलबू देखो तो एक सर्जरी हो गइल बा ए बचवा ला ए चाची देखो इज्जत से कहत हमर चोली दिवा दा कल नाचे जाए के बता चोली लेके आओ तनी तू कुछ पागल सन की अरे बट हम जाके तेरा के तुम को बोलम के अरे सरवा लवंडा 8000 साटा में पहले ही घोट ले तल जा आ परछवने पहले भाग गइल है मालिक ले जाके बात करो हो कौन सी मालिक ले मालिक पता लवंडा गांव खोदल बस तोहन के जाके समझा सा ए बचवा परछवा ना होई बताओ हो लवंडा नाचे से खोदा खोदी होला कि ना होला पैसा अब चोली फाट गेल तो भाग गइल तो का करी बिलाई फाड़ देना लवंडा के सुबह तू खतलू चलो भैया ने तो खिसिया तो निसाबे के हम जाइब नहीं हम जाइब अपना घरे हो और भले पैसा दिया जाए सेवा निकाल के लेके बा खा गल रहता सा का जानता लवंडा में सुन में खोदा ना सका अगवाड़ा पिछवाड़ा सब खोदा ना सा चलो तैयार हो जाइए हई फाड़ दे ये तैयार होके चल काय खाते ए ये चाची है बराबर घर बात 2 घंटा में तैयार हो जाइए हम जाई पहना दियो के देख लेब सर्जरी भइल बा हमरा जैसे का आसन तैयार ना हो कदी दूसरे ए चाची सुना एगो चोली खाती बनी परेशानी रानी चोली के कदी का दुकान सर तोड़ दल बे कैसे मालिक मोबाइल बते ए गोला गोल नहीं हुक दूसर हो गए सके ए गोला गोल नहीं हुक दूसर हो गए सके कहा चोली खाती बनी परेशान परेशान और चोली के कोदी का दुकान रानी पीछा का लगा दो हमार चोली बमला लगावेला बमला से लगवाई नो तन लगा दो